कैमरा वाले भाई मिला के हमरा के एक लाइन हमनी के गावे के प्रयास करत नहीं जा, ओकर बाद फिर हम अकेले सुनाई। जय हो प्रभु जी रक्षा करे। ऐसे कि कुछ ऐसा गीत हो जाला आ कुछ ऐसा कलाकार हो जाले जे कोनो गाना ना गा सके, वो सही आर्या बाड़ी। आज के जौन भोजपुरी बा श्रोता तीन किस्म के बाड़ो। सूप लेखा जौन श्रोता बड़े निमनका चीज के छोड़ के बौरका के फटक देता रहे, और दूसर का श्रोता चलनी लेखा भई बड़े बौरका ऊपरे रखता रहे और निमनका नीचे छोड़ देता रहे। आज के भोजपुरी के श्रोता भई बड़े ओखर लेखा जौने मन करता धोके कुछ देता रहे। तो वो हमें इतने गीत जौन बा ये हम अपना खुशी खातिर गाओ तनी, तो गलतियों हो जाई तो क्षमा करब सब है। बाकी एक लाइन हो जा तक आर्या के मन हो मन के सवरिया अच्छा लगे तो ताली भी बजा दे सब। बन गईला तू चुपके से का कैला तू नस नस में तू गईला समा, नस नस में तू गईला समा, डाल दिला परेशानी में गजब के रोग भरा टेक्निक से गाओ तनी। मन के सवरिया बन गईलू तू चुपके से का गईलू, नस नस में तू गईलू समा, नस नस में तू गईलू समा, डाल दे रसीली रस गईलू और दिलवा के भीतरी बस गईलू, तोहरा सिवा कुछ ना बुझा, तोहरा सिवा कुछ ना बुझा, सुन लाई
तनी ताली बजा दो लोग भाई। पहला बार प्रयास दो बार क्षेत्र के बाकी अब